ये जतका नेता मन आके पको डरे हे, लबारी मार मार के भाषण दे हे, ईमानदारी दाई बाप की नहीं बिठावे ककरो बात। नेता जइसे चढ़ही त मुंह करू करू लागे धर लेथे, लागथे। लेकिन हमन नेता नोहन, हमन छत्तीसगढ़ महतारी के बेटा हन, तुम्हरे अचरा म पले हन, तुम्हरे अचरा म बढ़े हन, थोड़कन पढ़ लिख ले हन, तकर सेती बोले बर सीख गे हन। अउ हमर जेन हैसियत तेला ठीक करना, तेकर सेती ये उदीम चलत हे। 6-6 महीना जेल जाथन महतारी हो, मोर नौजवान संगवारी मन जानत हे। 6 महीना जेल, हत्या, लूट, बलात्कार, 420 करके नहीं जान दाई। तुम्हरे मन के अचरा ला गलत नियत से छुए के कोशिश करथे परदेसिया, बिहारी, बेईमान मन, तो मन ला ठोक बजा करके जेल जाए के काम छत्तीसगढ़िया मन। मैं एक चीज पूछना चाहता हूँ, मोर छत्तीसगढ़ महतारी मन बैठे, मोर सबो छत्तीसगढ़ महतारी मन बैठे, कस वो दाई हो, तुहर घर में कोनो चोरहा लबरा खुसर जही, तुहर गहना गुरिया ल तीरही, तुहर हाथ बाँह ल धरही, तुहर संग बदसलूकी करही, त कइसने बेटा चाहत हव? बचाव बचाव कहइया बेटा चाहत हव कि लउठी धर के ठठइया बेटा चाहत हव? नहीं, नहीं, खुल के बोलना है। बचाव बचाव कहइया औलाद चाहिए कि लउठी धर के जेन बेईमान हमर घर में खुसरे, तेकर मुड़ ल फोरइया औलाद चाहिए? मैं पूछना चाहता हूँ। हैं? मरइया भी किथा चौकले चुप किथा लुटाई। सबके मन में है ये बात कि हमर बेटा घलो दबंग होतिस अउ हमर बेटा के नाम सुनते ही मूत डरतिस कि हरामखोर बेईमान मन। अइसे लागथे कि नहीं लागे? लागथे कि नहीं लागे? वइसने बेटा पैदा करे छत्तीसगढ़िया क्रांति सेना। अशोक साहू बैठे हमर छोटे भाई, मयारू भाई, यहाँ गांव सरपंच। घर के कपाट के बात तो दूर है, तरी घाट में कोनो चोरहा लबरा खुसरे की कोशिश करही, अशोक साहू जी यहाँ सरपंच की जानथे, बुखार चढ़ जाथे, वापिस चढ़ जाथे। काय? मूर्ति ल मढ़ा दे वीर नारायण सिंह के, अगरबत्ती ओम जय जगदीश, पाँव पर दिस, तहन घर के खुसर दिस। कोन हे वीर नारायण सिंह? कोन हे वीर नारायण सिंह? जेन छत्तीसगढ़ महतारी के कोख से जन्म लिस राम, अउ राम पराक्रम करके भगवान राम बनिस अउ माता सीता ला वरण करके लानिस, तब पुरुषोत्तम भगवान राम बन गे। ये मोर छत्तीसगढ़ महतारी के कोख के ताकत हे। ये शहीद वीर नहीं पैदा होए रहिसे, सिर्फ नारायण पैदा होए रहिसे, सिर्फ नारायण। छत्तीसगढ़ महतारी के कोख से सिर्फ नारायण पैदा होए रहिसे। अंग्रेजी हुकूमत के बाजा बजा करके वीर नारायण सिंह बनिस अउ शहादत दे करके शहीद वीर नारायण सिंह।